जी प्रणाम। कैसन बानी रहुआ सब? उम्मीद करतनी अच्छा हो खब। आज एगो नया खबर मिलल बा पावर स्टार पवन सिंह के तरफ से। एगो आज से 3-4 दिन पहले एगो इंटरव्यू रहुआ सब देख ले होखे बेबी काजल के, जौन की बहुत ही सुंदर अदाकारा आ बहुत ही सुंदर गायक, अच्छा गईबो करेली उ। आ उनकर मतलब इंटरव्यू रहुआ सब देखले होखे जेमे कि उ बतावत तारी कि पावर स्टार पवन सिंह के संगे उनकर बहुत जल्द एगो वीडियो आ रहल बा। सबके इहो देखले होई कि पोस्टर फोटो भी वायरल भइल बा शूटिंग के क्लिप। तो 2 गाना शूट भइल बा बेबी काजल के साथे, जाना के ई ओ गाना का पोस्टर हो सकता है कि 2-3 दिन में आ जाओ। रहुआ के बता दी कि यही मतलब सावन में बहुत लोग जातिवाद में लागल बा, जैसे कि हमारे धुरंधर भैया देख लिंक करे इ जातिवाद में लागल बड़े। पावर स्टार पवन सिंह शुरू में ही मतलब सावन 2 दिन 3 दिन गईल ताले कि एगो अपना चैनल माँ अम्बा भक्ति फिल्म से माने उनकर अपन चैनल है, वैसे एगो कितना ब्लास्ट गाना देहले, इतना ब्लास्ट कि जितना लोग सुनल सारा लोग के भक्ति मय दिल हो गई। वो वाला लेवल के बात मत करी, काहे से कि इनका लोग के लेवल में नहीं है। अब एक और बात हम लोग बताओ तनी कि आज से लगातार ही 20 गो गाना फ्लॉप दे दले। अब लोग इनकर गाना बाजत नहीं है तो अभी जतिवाद कर दे। अब एकरा बाद उ गरियई है उहे सादा ठीक बा। लकीर टॉक करके देखो तू पावर स्टार पवन सिंह के लकीर पर चले वाला आदमी हो, तू मर्दे चलिए है चीनिया के लकीर पर। देखो ई चीनिये खातिर बनल बा जातिवाद, ठीक बा। तू बहुत सारा न्यूज देख लो कि जातिवाद गाना में कोई जना के कपार फाटल, कोई जना मरले, कोई जना के मर्डर भइल। ओकरा पे एगो वीडियो बनैले रहनी जातिवाद उ करे दी जोची करतन। लेकिन मिला जुला के एक और बात बता दी, इनकर इहो गाना फ्लॉप हो गया। सब जब तक ले ये थी ना करियन फ्लॉप। देखो ई महादेव है। पावर स्टार पवन सिंह के गाना बता, ओकरा बारे में बात करे के बा। पवन सिंह के गाना दू बोल बम देख ई कहेले नु जे हम गलती करते हैं तो तू लो हमरा के कहलो जे तू गलती करता तो ई गलती कर बरता ना छोड़ काहे दियो जे इनकरा के ई सही करियो त काले प्रमोट करम सही के। हां ई कब करी है ना, कब लेवल का है भाई। दू गाना लिया देलन, दू गाना में कुछ ना भइल, एगो गाना में दोनों गाना पर भारी बा। हमरा बुझाता जे लगातार मैं सावन गाना देबो तबो बहुत लोग इहो पूछता कि पवन सिंह के हिट गाना जैसे राजा जी के दिलवा, पियर फराक वाली, हरी हरी ओढ़नी, तो ओ ट्रैक पर सावन आई कि ना एकदम तो हो सकता है। कैसे कि आजकल मूड बना रहता है, ठीक बा। कब लॉन्च हो जाए, कब पोस्टर आ जाए, केहू के पता ना चली। आज जब ही आई तो फिर से भोजपुरी इंडस्ट्री में बवाल हो जगह एगो गाना नु सब केहू के जितना गाना गइले बड़ लो सब केहू बाबा से अपन कनिया मांगता। बाबा यही खातिर रह गइल बड़न, बाबा से कनिया मांगियालो, बाबा से कहियालो बाबा हमर शादी करा दो। अच्छा एक और बात रोका बता दी कि बहुत जना गायक कहत रहले कि भोजपुरी गाना में खाली गंदे चलता। सब लोग के मुंह से सुनले रहनी, सारा इंटरव्यू में रुआ सुनत रहनी कि गंदे गाना चलता। रोएले रघुराई कौन गांदा बा जौन की इतना मिलियन चल गई, आज सारा लोग गावे लागल भक्ति। पावर स्टार के लकीर नु उहेन कहत नहीं कि भक्ति में जातिवाद गावलो। बाबा से भोले बाबा से कहलो, भोले बाबा हमरा के कनिया दे दो, हमार प्यार हमर मजनुआ जाके हो जा भोले बाबा के ये काम बचल बा। हमर मजन जोन का कहल जाला गर्लफ्रेंडवा से एथी करा दो, इहे कुली रह गइल बा, इहे कुली गावलो। देखलो तार लोग के सब गाना पर पावर स्टार के गाना जो नहीं बनू ई गाना सुनले के बाद रोवा खड़ा हो। अब यही कोई कही है जे हमार लेवल साउथ से बा, यही पे बॉलीवुड से टक्कर होई, यही पे साउथ से टक्कर करी। जानत कौन गुण पर जातिवाद वाह भैया ले ला लाठी उठा लो पैना चलो घूमल जाई समयना ठीक बारू। बताओ भाई जितना तोता लोग बाड़ लो तू लो मत करा लो कंपटीशन, इकरा के कंपटीशन करावे वाला बा चीनी जी से। एगो बात सुनो, चीनी जी तू बड़ा भक्ति करेला, माला जपेला, हमरा धुरंधर भैया के अब तोहरो कुर्सिया छीनत रहे, तोहरो करियर में खाता रह। अरे कुर्सिया छीनत रहे, कम से कम ध्यान तो आ जनत रही जेकरे जरी बैठे लालो नु ओकरे काटे लालो। इकरे नु गाना रहे एगो गोली मारे कोचिंग टाइप के एगो कोनो गाना रहे, उठाए गा देलन कि ना। एक जना चोर राइटर बाड़ा नु उनका संगे हैगा जवन फोटो तू खिंचवावत रह ओ भाषमा सुर हो जेकरा मुड़ी पान धरले नु उ जर जाले। ठीक बा, याद रखो हमरा धुरंधर भैया के मैं
पुरानका टीम फुटकाइए आ, देले ये राइटरवा ये 4-5 दिन से कद स्पेशल बवाल होता है, स्पेशल बवाला के हक देलन ये रहल ठीक बा। आइना कहले जे खोदा पहाड़ निकली चुइया दुनिया का हवा भइल रहा ई आवता उ आवता आई ल कोची। अब 2 दिन बाद पोस्टर रिलीज होई तले एगो पोस्ट लिख दिया ना कि एगो रिकॉर्ड दिखा हो ठीक बा नु। देखी उ ठीक बा, उ बहुत तेज बा, उ दूसरे कोई के कान्हा पर बंदूक रख के चलावता ठीक बा। उ अपन चैनल उ अपन रहती उ विवाद में उ चाहता कि विवाद बन रही तो ई हमरा सटर है ई सटर है तो हम कमाए ठीक बा। दोसर कोई तो 200 से ज्यादा ओकरा गाना के पैसा देला ना। एगो प्लॉट लिखाई होले कि ना पटना में। अच्छा दोसर कोई ओकरा गाना के 200 से ज्यादा देला हमरा तो नहीं। ई दूसरा के गाना लेके एगो गाना आइल गाना के बड़ा भौकाल बनवन इहे राइटर साहब सुनत होइहन इहे राइटर साहब बड़ा भौकाल बनवन भौकाल बना के उहो पता चलो कि केहू के धुन ह कौन। अरे उ ना रे मोर भोला। अरे धुरंधर भैया बड़ा मेहनत करले रे। ई लिखबे कहां करले ई 2000 में किने ले उहे त हमहु कहत नहीं। बाकी पवन सिंह के गाना बाकी सब लोग वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी, लाइक करी, कमेंट करी। आप देख रहल बानी नेक्स्ट भोजपुरी चैनल। मिलतनी अगला वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।